पप्पू जी माँ जी पप्पू जाती हे दिया मुझे निकरे तो सा जाती वो तो सांडे मोड़ा सतको चाय वाली ये मुझे पचाए वठी खाने लाए न छा हाँ पचाए होती घर में आए छा जो पचाया और शायद खत्म थी भैया सब शय हुई सब खत्म की थी हुई सब शायद हुई इस्तेमाल थी थी खत्म थी दी ना खत्म थी भैया छा खत्म छो वाली छा खत्म छो क्यों नहीं खंड नहीं पत्ती नहीं अब यो मुझे मेकअप भी नहीं क्रीम नहीं पाउडर नहीं लिटल लाड़ी नहीं कपड़ा भी नहीं मुझे तो मार तो तू यो छा तो भूखे मां जा तो तुंजी शय कुटला मेकअप क्रीम हां वठो था छो दिल लाए थी अब मुझे मेकअप भी वठी दे मुझे कपड़ा भी वठी दे हां कपड़ा तुझा है दाज में मिले या न छिपल ट्री सूट ये कादे करे इन मो करी चपला दाज में मिले या टिना सूट 15 साल थी यानी शादी के उन्हीं 15 सालन में ना हुआ गया हलन ताजा खत्म थी ना मुझे कपड़ा वठी दे यो ड्रामा मुसा न करो करके कोई तो बने काकरे से गलाया काकरे समान थू गले मां चवा थो त पया त उहे खराब थी ना पया से गला तो से बरा कुछ वो पुरानी डिजाइन अब ये छाय कर माने मथे में सूर पे थो मथे में सूर तो सारे कावर दिस का से चित्तो था मुके पना बस कपड़ा वठी दे मेकअप वठी दे बे कुछ ना पता हाउ वठो था हाउ वठो था तो बात थींदो वे तो ना वरी यार मुआरा तेरा वालो सुख शान यो छा तो छे न मा जो ये कम दिसा काते आए ना काम को दिसा काते और मेकअप भी वठी सा कपड़ा भी वठी सा अरे गरीब बड़ी घर वाली को लीटर की घर वाली है ना मेकअप वाली थी रोज में ये गरीब ट्रेन में छाय गरीब जी घर वाली मां पर कपड़ा वठी मां मेकअप वठी मां मोटे पर ना दे दो कर मुझे ना छोटो देखा भाई मार वो भी शादी खुशी में तू लोग डिप दी मोगे डिप शादी खुशी जी केड़ी गाला घर में मेकअप करना हो तो मेहमान अची वने नजर पास मुते घणी किलाए हां पता तो भला दिया भला जे मेकअप वरती सा यार सजो दी मजूरी क्यों था सजो दी मजूरी क्यों ना मोत पर बस घणे बढ़िया वास नगरे तो कर मेकअप पूरा क्यों बाजी पुरकना घणो पुरकना राग जवा दो बुड़का राग जवा तो आ भी याद मुके नेट पैकेज भी मुझे खत्म थी होती अब रोए छाते का तो रोआ न तो ये वाला पानी अरे क्यों निया में ड्रामा ना दिटन अले छा थियो तो ड्रामा में हां जाई अला छा थियो ये मुके नेट पैकेज भी कराए दिया आओ भले छोटी पैसा भरा रे पैसा भरम फिर बहुत बात दो दो उन्हें को कदर पूछ ले के खर्च कर था हाथे को कदर पूछा मुझे हक का ना शादी कर दी तो मुके हक देनो थी ना इलू हक भी ना दे ना जुल्म गरीब मां मजदूरी क्या तो तू नेट पैकेज क्रीम मेकअप ड्रेसू कादो पूरी कर या पुड़ बंद कर गया है ना फुबाल नेरे वारो और मत पर दो तो वने पूजा सरदार चौथा वठीदार वठी दा रे मत पर नती तो कर मुझे दिया भली पिन्नो कादो आयो तो पूरे ते कदा भल शादी में वडा खपा आजकल दौर चाचू वाली चाच चाय जो अम्मा के दाकने लगी रो चगो चल या जातो छे चाच अम्मा ने दिया को चकुरी लगी तस अरे जे का पूछे विजय को बंदूक लगी तद चितो नती तो कर मुझे मां के दाकल गोरा तो हस्ती दौनिया मोतिया या आने उड़ा घर में नवारू रत कोई नजर मां बस बनाई थी अम्मा ने आ अली एती जरी सुई लगी तद क्लचिंग दा बर्ता लगा तद यो इन गले की तो वरी ओच दो गला सही तो ना दाल सुई जरी लगी तद फट झुकी है तुझी मां के लगी है तो पूछे ना मुझे मां बड़ो सारी तौबा उम्र मुझी सारी मुझे मां के दाकल मां जाए दे मार दे न चली रो जाए मत नती तो कर मां मेकअप करे वने मार दे दिसाई ए डोरी मत नती तो मां मेकअप करे वटा सिर्फ मुके मुना चली जाए मां तो का पूछ दी मां वरी तौबा इतनी सुई जरी लगी तद मार मैं दिसाई नकर बाहर मनु छा चवना इतनी सुई जरी लगी तद मां को पूछा
इन मुड़स वीचारे खे छा कोन्हे सुथड़ बि खमीस बि असां गुज़ारो कयूं था इन जननि खे को मेकअप फेशियल हुजे दिप मेकअप एड़ी चरी साल वरती से एड़ी किस्मत असांजी ख़राब हेलो मसात काथे आ मसात मिठू मां घर वेठो आहियां बा मसात ॿाहिरि त निकिरी आ छो ख़ैर त आहे हा दा तो सलाह करणी हुई अब बाबू ये घर अच मसात मां घर वेठो आहियां सलाह कयूं था ॿाहिरि न निकिरंदे न घर अच हल ठीकु आहे मां अचां थो ठीक है शादी आहे बर्बादी बड़ो लड़ाई थी या बलारी ज़ालम वारी केले मेकअप कुटल केमल लटो कुटल बरो थी दे वडो अस्सलाम वालेकुम मसात वालेकुम सलाम अरे मसात मिठू पैसा खैर मसात तो सलाह करणी हुई हा बा वेठो आहे न तुझो मसात हा मुंहिंजी शादी थिए थी हाओ हा दा इहो देगा चाढ़णी हो त घणियूं चाढ़ायूं अच्छा माना गोश्त कदे मुर्गी या देगा घणियूं हन न चला तोखे जान तू मसात आहे ॿियो केर चला दी हा दा काठियूं बि हुई हा सब छे क्यों ता यो आयो आ घर भला हा दा मुई माखे भी शहर कम आए आयो आ चाय दुख भी प्यारे सलाह दी जाए यो पप्पू जी मां आजी वरी छा थियो हलिया हेजे ता हेॾे ता हा दा मिठू वजह कुछ ना तव्हांखे ख़ैर लॻो खैर खैर ख़ैर लॻो पियो हा। मुंहिंजा ॿार बच्चा ख़ुशि आहिनि सब सब ॿियो ख़ैर आहे खैर खैर यो पप्पू जी मां मासा आयो आ आयो आहे सदा आयो आहे खिंदे आयो छा कयो मसाज के हेतिरे सां उनखे झूठा ॾियूं झूलनि में झुलायूं छा कयो यो अच्छा आहे भोंक बि सही बल्कु बचाई जा कर मासा समाधी पको बचाए जा क्या वञी होटल ते पियो मां हाणे ताज़ो मेकअप करे आई आहियां मां वरी चाह कयां मुंहिंजो मेकअप ख़राब थिए वञी होटल ते पियो तव्हां बि मिठो रोलो सफ़ा पंहिंजे घर में चाह न थियो था उते वञी पियो पंहिंजे घर चाह रोल चीते वारी टपदा हुजी मां न पी चाह ठाही सां बस हे ताज़ो मेकअप करे आई आहियां सोनम का चाह ठाहियां मुंहिंजो मेकअप ख़राब थी वञे हेॾा मुतबर वरी चाह ठा बा कोप असां वरी पियूं मुतबर थींदा वेंदा वॾा वरी चुन्नी में छा थियो छा थियो कुछ न बुरोए छो तो मुतबर थियो मां हाणे मेकअप थी वियो मां वञां थी अम्मा वारनि में अम्मा खे धक लॻो मां पुछण वञां हां बस हा जो रक्षिया खे फोन कर मूंखे रक्षो खणी वञे हां करे अचंदा आओ मासा त मिठू ये झलकियूं थी फिल्म न अॻिते थी हा दा मां हलाए तो हाणे हा अरे असांजा सूर दुख त पुछना अदास ये दुख केड़ा अरे शराब में मां नो जोड़ो पंहिंजो बि लटल जो जाकू शादी कया सिथड़ बि थी खमीस बि थी वॾो ज़ुल्म आहे शादी में अहिड़ी बलारी नेड़ में टकरे ने तुंहिंजी ज़िंदगी थे दादी तुंहिंजे मासात जी ज़िंदगी थे अदा मां हलाए तो हाणे वञे ता असांखे वॾो दुख सूर आहे अरे छॾो जो कलाम राग वणंदा हाणे